कहाँ जात हो रे? बबा। अतिक रफ्तार में कहाँ जात हो? हमन नंगत पढ़ेन गा। अच्छा। ये में ले वो में, वो में ले वो में पढ़ेन। हाँ बाबू। अउ दो अंडम फेल हो गेन। फेल हो गए। हमन वो कुली कबाड़ी करे जात हन गा। कहाँ जात हो? कुली कबाड़ी करबो कहिके जात हन। तो तोला गांव में काम नहीं मिला रे? हम तो खेती किसानी जीवन में नहीं करे हन। अरे बेटा, तुम मोर रहत ले चिंता मत करो बेटा। ठीक है बाबा। मैं सब सिखा देहूँ तुमला रे। हाँ, हाँ। हाँ, मोर रहत ले चिंता मत करो। सही बात है बाबा। तुमला खेती किसानी करे बर ना। हाँ। अरे बेटा, किसानी काम राजा काम है। राजा काम है? त जी। कैसे अरे जी? 4 महीना कमा अउ 12 महीना इही त कथे बाबा। हाँ। अरे धर ले रापा अउ कुदारी गा किसान। धर ले रापा अउ कुदारी गा किसान। का सेवा? तोला मरे ल भाहे कि जिये ल भाहे? हाँ। काबर रात हत तेला त मैं जानतेच हों। अधिक पनवा ह मेड़ में रेंगत हों, त तोला नी दिखत हवय, रापा ल मोर बहू बात हे। अरे बाँच गे त टीर टीर करत हस। हाँ। ये तभी खप नहीं जाते रापा में। वाह, नी जानत हों का? ते ह काबर टीर रात हत तेला? जानो मानो वह शरीर को कमा डरे हे, तैसे मोर बर रापा ल उठावत। वो गटल कोन पटे हे? कतेल कमा हस, कतेल कमा हस? हाँ, भई गे ओला काली कमा हन ते हरे। काली कमा। लाल बासी ला। हैं? भूख के मारे मैं मरत हों त अउ होशियारी बा। त खाबे तो, हैं? बोली देहूँ बता तू। हैं? अउ बासी ला कतो। खाबे तो आवा। हैं? त ते ह काबर टीर रात हस हो? गिजिर गिजिर दांत ला मत निकाल। आई त खुशी के बात हे, तनी हाथ बसिया। हाँ। ताहू सुनबे, ताहू हाथ डारबे वो। ले हाथ डार, मोर पेट ह भरही। आई? ताहू सुनबे, ताहू हाथ डारबे, एकदम खुशी के बात हे वो। का बात हे वो? आई हमर घर बाबू अवैया हे वो। बाबू। अरे, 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 अरे। पातर पान बमूर के भैया केरा पान दल गिर रे। पातर मुंह के डोकरी दाई बात करे बड़ धीर रे। आई, आई, आई। लाज नी लगे चंडाल ला राम राम के गोठियाथे बा। वाह। शरम अरम लागत नी लगे डोकरा लो। ले देखा था तो। अरे भाई रे, अरे तुलसी का बिरवा बाग में बाबू, अउ जल छींचे कुमलाई हे। अरे रहे भरोसा राम के कि पर्वत में हरियाई हे। मैं तो डोकरा शकील देखा भाई। एक कला शरम लगे डोकरा लो। ये देखा था, देखा। यार, तैयो एकर मारे मोला लाज लगथे बहिनी। उठ गा दादा, उठ गा, उठ गा। मैं तो डोकरा शकील देख के मोला लाज लग जाथे वो। हाँ। कस रे, का खुशी बहावा झुमार झुमार के नाचत हो रे? दाई वो। का हो गे रे? पैसा दे। कैसे करबे पैसा रे? सोंठ गुड़ लाहूं नहीं वो। हाँ, बे 3-4 किलो ले लेबे, अब ये डोकरा ल खवाबे गा। मैं हर कबर खाते नहीं खाबे। हाँ, खाबे नहीं त कैसे करबे? मार वह बगबिक बगबिक नाचत हे, बने का थोई तोल देखा थोई। का तिही कथस का वो? का कथव? बाबू अवैया हे सियान, बाबू अवैया हे। हाँ, बने गोठियात हे तोल, बने का थोई सियान ये तो माने। चेत ले भी चेत हो गया भाई। ऐसन बात नहीं कहा सियान। कैसन हे? ये दे, हमर पढ़े ल गे हे, तेला अवैया हे कथों। हमर अवैया हे? तब अउ। त तोला कोन बताइस वो? ये दे वो, मैं ह बोरिंग में पानी गे रहेंव सियान। हाँ, हाँ। तभी करा हमर मौसी घर के मोबाइल में फोन आ रहिस हे। हाँ, हाँ। बाबूजी ल जल्दी भेजबे माँ, चौकी बस स्टॉप में अब्बड़ कन सामान धर के आत हों, कहिके फोन लगा रहिस हे वो। अमर आत हे वो? तब अउ। हे भगवान, अरे सारी सामान लेके आत होही वो। हाँ वो। अउ भूखे प्यासे आत होही। एक काम कर तो। का हो गे सियान? ते गरमे गरम खाना बना के रख। आई? अउ मैं जाथों बस स्टॉप। अइया घर ता, घर ता वो। आप उत्तर धुरा रेंगथा तहूँ हवो। लइका देखत होही ना बस स्टॉप में। महूँ हा ओसने सोचे रहे हूँ सियान। हाँ। अब्बड़ दिन में आत हे लइका ह दाई। हाँ, हाँ। जब बने ग्रान गढ़ के रखूं कहिके वो। हाँ, हाँ। फेर मार्शल जाग टमड़ेंव सियान। चौरदार ह चिक्कन उरक गे हे वो, एको बीजा नहीं हे वो। चौर उरक गे हे? नहीं हे सियान। तहन कइसे करों भगवान, कहिके संदूक ला जाके टमड़ेंव वो। हाँ। एको रुपया पइसा घलक नइ हे वो, चिक्कन उरक गे हे सियान। न चाउर दार नइ हे। नइ हे वो। न पइसा नइ हे। नइ हे सियान। तब मरबे, काला खाबे? अई नइ मरन वो, नइ मरन। काला खाबे? ये दे हमर पांघरी गांव में वह कहाँ ले दाऊ आहे कथे दई, बिहानिया ल वह कोतवाल हांका पारिस हे। जोन जोन गरीब किसान मन ला जतिक जतिक पइसा कौड़ी लगही, ते मन आके लेग जाहू कहिके हांका पारिस हे ते ह। ओसने हांका पारे हे वो। अई तब? एक काम कर तो। का हो गे? वो बड़े बोरा तेला खाली कर तो। अई ओला कइसे करबे त? एक बोरा लानहूं पइसा में। ये दई, तहन ओतिक ला दे डारबो वो। अउ ओला दे लागही वो। ब्याज में वो, तो कते ह फोकट में दिही। ब्याज में? तब? ब्याज पइसा नइ लानन। अई काबर सियान? अउ दे सकबो त बस ठीक। अई? अउ नइ दे सकबो त का होही? अई त देख पुरता लाबे दई, कहाँ नंगत अकन ला ला लेबे वो। त कतिक लानहूं? कतिक लाबे? 500 ले लानते का वो? हाँ, हो जाही ओतकी। अब दे डारबो। ये दे सियान, रोजगार गारंटी में जात रहेंव नहीं। हाँ, हाँ। त कहीं कुछ शुभ लगथे दई, कहिके बाद 2-3 हफ्ता के पइसा ल नइ निकाले हंव मैं। अच्छा, अच्छा। एक आध दिन बैंक जाबो दई, लाबे तहाँ लेग देबे। हाँ, हाँ, हाँ। एक काम कर, मैं जाथों। मैं जाथों। ले जल्दी आबे। हाँ, हाँ। मैं जाथों। चलो, जाओ जी, आ जा। चले चले संगवारी हो, स्कूल पढ़े बर गेंव, का मिलिस? दो अंडा। दो अंडा में काम नइ चले। मैं सोचेंव दाऊ जी करा मुनीमगिरी करना चाहिए। दाऊ जी कथे, बेटा मैं तो मुनीम खोज देथंव। मात्र 2 दिन होए मुनीमगिरी करत। चलना चाहिए, अच्छे से देख रेख करना। जय राम दाऊ जी, जय राम, जय राम। ओ, जय राम, जय राम, जय राम, जय राम। बोलो। दाऊ जी, हाँ। सुने हंव कि गरीब मन ला पइसा मिलथे करके दाऊ जी। अच्छा। तो पइसा के महूं ल काम पड़े दाऊ जी। कतिक? जादा नहीं, 500 रुपया के जरूरत हे। अइसे कर। हाँ। दाऊ जी ल आन दे। त तेहा कोन हस? मैं ओकर मुनीम हंव। त दाऊ जी कहाँ गे हे? दाऊ जी ह डोंगरगांव गे हे, बिल्कुल आनेच वाला हे। देख मुनीम, हाँ। वो दाऊ जी ल बता देबे। हाँ। वो मोला ना गरीब आदमी। ते टेंशन मत ले। हाँ, हाँ। तोला जतना पइसा लगे ले जाना। हाँ, हाँ, हाँ। चल। हाँ, दाऊ जी बता दे। मोर दाऊ जी ह, हाँ, हाँ। अतना दयालु हे, अतना दयालु हे। माँ कसम दूसरा के ल खा दिही लेकिन खवाउल नइ दे अपन। इतना दयालु हे। चल, चल, दाऊ जी बिल्कुल आनेच वाला हे। आ जाओ। जिसको जिसको भी पैसा लगे, जल्दी आ जाओ। जल्दी आ जाओ। अरे ओ मैडम! मेरे को क्या बोला, फसल देखने के बोला, कुर्सी में बैठने के लिए। देख कर आ गए। अच्छा, फसल देख कर आ गया। आ गए। हमारा फसल कैसा है? अच्छा है। और गेहूं का फसल कैसा है? अच्छा है। हमारे लिए कुर्सी लगाओ, उसके बाद बात करें। बैठो दाऊ। अच्छा लगे। अच्छा, मेरे गैर हाजिरी, मेरे घर में कोई मेहमान आया था। आया था। कौन सी गांव का है? पांगरी का। जय राम दाऊ जी, जय राम, जय राम, जय राम। मैं ही आ रहेंव दाऊ जी। आप ही आए थे? हाँ। कौन सी गांव रहते हैं? ये पांगरी खुद दाऊ जी। अच्छा, तुम्हारा नाम क्या है यार? बुद्धू राम। अच्छा, बुद्धू राम कहती है। यही है। यही है। अच्छा बोलो बुद्धू राम, किस बात के लिए आए थे? दाऊ जी, हाँ। सुने हंव कि गरीब मन ला दाऊ जी पइसा बांटथे करके दाऊ जी। अरे दे तो रहे हैं। तो पइसा के महूं ल जरूरत पड़े हे दाऊ जी। अच्छा। जादा नहीं, 500 रुपया के जरूरत हे। 500। मैं समझ गया, तुम्हारे पास समस्या है। हाँ। बुद्धू राम, जी। तुम्हारे पास जमीन जायदाद है लेकिन गरीबी स्थिति में कमा नहीं सकते। हाँ, हाँ। तुम एक काम करो, तुम्हारे जमीन को मेरे हवाले कर दो, मेरा से जितना पैसा लेना पैसा ले लो। कइसे बात करथव दाऊ जी? हाँ। अरे खेती बाड़ी बेच के मैं अपन जीवन यापन करहूँ दाऊ जी। अच्छा। एक झन मोर बच्चा हे दाऊ जी। अच्छा, तुम्हारा बच्चा है। बच्चा है। चलो ठीक है, हम पैसा देंगे। आज कौन सी तारीख है, याद है? नहीं दाऊ जी। 1 महीने के लिए पैसा दे रहा हूँ मैं, ये लो, आने वाला तारीख को ला कर दे देना। चल बुद्धू राम दस्तखत कर। अरे मोला लिखे ल नइ आय मुनीम। आय? मैं अंगूठा छाप हूँ। हाँ, ओकर बर पेट, पेट। पेट, पेट। चल दबा बल्लू, दबा। हो गया? हो गया, हो गया। जाओ, पैसे को घर में लगाना कि इधर उधर ना नहीं, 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 नहीं। अच्छा, ठीक है। ये कहाँ वो? ये आ गया सियान। अरे भारी समझदार हे दाऊ जी। अरे वो बोले, हमने बुद्धू राम को कितने पैसे दिए? 500। अगर 500 में हम एक जीरो लगाएं, कितना बनेगा यार? 5000। एक जीरो लगा सकते हो? हाँ। दाऊ जी, एक जीरो के 1000 जीरो नहीं, उसका नाम बुद्धू और काम भी बुद्धू। अरे वो हमारे चरवाहा किधर गया? हाँ, बुलाता हूँ। बुलाओ उनको, मैं काम बताऊँ। अरे, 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 अरे। ओकर एक ठन गोड़ टूट गे, चल। कइसे? हॉस्पिटल लेगना हे, हॉस्पिटल। चलो। अरे। हेलो, अच्छा कौन? ज्योति बेटा, बोलो बेटी। अरे, क्यों आ रही है बेटा, स्कूल छोड़कर, पढ़ाई छोड़, क्यों आ रही है? अच्छा, घर आने के बाद। अच्छा, ठीक है बेटा, अच्छा, मैं भेज देता हूँ अभी बेटा, ठीक है बेटा, रखो। अरे वो मुनीम चरवाहा। जी। तुम दोनों जाना बस स्टॉप। हाँ। मेरा बेटी पढ़ने गए है रायपुर। अच्छा। वो आ रही है, जैसे ही आ जाएगी वैसे ही ले आना। जाओ। अच्छा, तोर टूरी का नाम हे? अरे उसका नाम है कुमारी ज्योति। जाओ। चल, ज्योति, ज्योति, ज्योति नाम। आज देखिए, मैं तो अपने बाबूजी को फोन की थी 12 बजे आने के लिए। अरे यार, लेकिन तो यहाँ पे कोई नहीं है। चलो, हमें सामने चलकर देखना चाहिए। अगर कोई दोस्त मिल जाए ना, तो अपना साथी बना के जरूर साथ चलेंगे। आइए सुनिए ना जी, आइए सुनिए ना। ओ my God, देखिए, कुर्सी पे खड़ा है और सीटी बजा रहा है, और ये कमीना कुत्ते के समान खड़ा है। ओ, मैं बिसनखिया कुकुर हँव, कोका मुँह तोला। आइए सुनिए ना मिस्टर, आइए सुनिए ना नालायक इडियट कहीं का। आइए। ते काबर मारे रे? आइए ना जी, क्यों रे इडियट? वो। क्यों रे? ये रे। ओए। ये ह गुड्डी हे, गुड्डा हे रे। क्यों रे नालायक कहीं का? अरे लड़का और लड़की को पहचान नहीं सकते? आजकल के टूरी मन ला काला चिन्हबे? क्यों रे? ये दे पहने हे कपड़ा, हाँ। लेकिन पूरा लफड़ा। क्यों रे इडियट कहीं का? सुनत हस टूरी? सुनाइए ना जी। अरे गली गली में घूमत हस टूरी। अरे बने मिले हे मौका। अच्छा। अरे गली गली में घूमत हस टूरी। अरे बने मिले हे मौका। हाँ। एक घांव मोला कहि देना। अजी क्या कहा जी? अपन ते मोला डौका। ये कहीं का? अजी मैं इस रास्ते पे चलती हूँ, तुम चलती हो बीच गली खोर में। अजी मैं इस रास्ते पे चलती हूँ, तुम चलती हो बीच गली खोर में। अरे हट जा मेरे रास्ते से कमीनो, तुम नहीं दोनों मेरी अरे जेन रास्ता में चलथस टूरी, ओ रास्ता में पथरा हट जाथे। हट जाथे। जेन रास्ता में चलथस टूरी, जी। ओ रास्ता में पथरा हट जाथे। हट जाथे। ते का चीज अस वा? क्यों रे? हमर मनसा तो डोकरी मन पड़ जाथे। अरे नालायक कहीं का, मुझे तो लगता है इन दोनों से बातें करनी नहीं चाहिए। चलो अपने रास्ते पे। बहुत बेर होगे बनाथस ते मोला उल्लू। उल्लू। बहुत बेर होगे बनाथस ते मोला उल्लू। उल्लू। चल ना टूरी वो दुकान में खवाहूँ बाबा जी के टुल्लू। क्यों रे नालायक? अरे तू जाके खा ले बदतमीज कहीं का। ये रे। ओए। माँ कसम, ये टूरी भारी जोरदार हे बे। अउ रे? एला मैं पटाँव का रे? नहीं, मैं पटाथों ना रे। पटाबे? हाँ। चल पटा। टूरी जोरदार, टूरी जोरदार दिखत हे बन गे, टूरी जोरदार दिखत हे बन गे। क्यों रे? आइए सुन ना जी। क्या है? अरे तुम दोनों कहाँ जा रही हो? Bus station. अरे किसको ले जाने आए? एक लड़की को। उस लड़की का नाम? ओती। ओती नो हे रे, ज्योति, ज्योति। अच्छा, ज्योति। आज देखिए, ये तो दोनों मुझे नहीं पहचानी, लेकिन मैं अपने बारे में बताऊंगी ना, ये तभी पहचाने जाएंगी। आइए सुनिए ना जी। क्या? अरे तुम जिस ज्योति नाम की लड़की को ले जाने आए ना, हाँ। अरे वो तो ज्योति नाम की लड़की मैं हूँ रे नालायक। आइए मुनीम। ओ काहे ना ज्योति? जी। ते नानचुन रहे त देखे रहे। सही बात है मुनीम। ए धर रे, धर रे, धर रे। ए बैग ला धर, चल। अरे ऐसे तो पकड़ो जी। हाँ? क्यों रे इडियट? अरे बैग को ऐसे पकड़ती रही। अरे पीछे पकड़ती रही मुनीम। हत रे गधा। ए बैग ला तोला पीछू धरे नइ आते, मुड़ी में बोह। अरे देखिए मुनीम, हम ऐसे रास्ते पर चलेंगे ना, तो हमें मजा नहीं आएगा। चलो हमेशा की सुनो मुनीम, अरे रास्ते पे चलते हुए ना पता ही ना चले। अरे दीवाना बना के मोला छोड़ देबे का, बइहा बना के मोला छोड़ देबे का। अरे वो क्या है, पहुंच गए रे? पहुंच गए। ज्योति बेटा को लेकर आया। ला लिया। कहाँ है बेटा? ये बंद। बैठो रे बाबूजी। खुश रहा बेटी, आबाद रहा बेटी। जी। अरे बेटी, सफर कैसी थी बेटा? देख ना बाबूजी। क्या हुआ? अभी तो मेले मंडई के मौसम बाबूजी। अच्छा, अच्छा। अरे इतनी भीड़, इतनी भीड़ बाबूजी। अच्छा। मुझे तो ये समझ में है बाबूजी। अरे सब मेले आने जाने के लिए गर्दी चल रही है। हाँ बाबूजी। बोल रही थी बेटा। देखे ना बाबूजी। हाँ बेटा। मुझे तो 500 रुपये की जरूरत है बाबूजी। अच्छा, 500 रुपये? आज ही पेपर की फीस की लौटानी है। अच्छा। और आज ही वापस जाना है बाबूजी। ठीक है बेटा, मैं 500 रुपये नहीं, मैं 1000 रुपये दूंगा बेटा। हाँ बाबूजी। पर अच्छा पढ़ लेगा बेटा, अच्छा नंबर ले लेगा बेटा, तो मैं अच्छा से नौकरी दिलाऊंगा। ये ले बेटा, 1000 का गड्डी बेटा, 500 रुपये फीस भर देना, 500 रुपये पॉकेट में रखना। जी। और सुन लो बेटी, हाँ बाबूजी। सिटी में किस टाइप के रहना, किस टाइप के चलना है बेटा, अपने रास्ते में जाना, अपने रास्ते में आना बेटा। हाँ बाबूजी। किसी के साथ लगना नहीं बेटा। लगना बाबूजी। जमाना खराब होते जा रहा है खराब है बाबूजी। ठीक है बेटा। देखे ना बाबूजी। हाँ बेटी। अभी तो मुझे लेट हो रही है, आपके तो मुनीम को अरे वो मुनीम, चलो इधर आओ। जी। तुम दोनों लेकर जाना बेटी को बस स्टॉप। जी। गाड़ी आ जाएगी, बिठा देना, फिर वापस आ जाना। जी। ज्योति बेटा, जी। जाओ इन दोनों के साथ निकल जाओ। बाय बाबूजी। बाय बेटा। बाय। बाय बेटी। पेपर छपा तोरे सर में, लगा दो बाजार में। पेपर छपा दो अखबार में, पोस्टर छपा दो बाजार में। लड़की लड़का पागल हो गए दोनों प्यार में। पेपर छपा दो अखबार में, पोस्टर छपा दो बाजार में। पेपर छपा दो अखबार में, पोस्टर छपा दो बाजार में। अभीच का कहत रहिस दाऊ जी हरे, सीधा रास्ता में जाबे बेटी अउ सीधा रास्ता में आबे। अब इहाँ तो इहाँ टूरी टूरा मन ह लटक गे। लेकिन हमला का करना है? चल। क्यों बे पागल, कभी रास्ता चले कि नहीं चलाए बे? लगा क्या बे? साले, इतना मार मारूंगा, तेरे शकल पहचानेगा साले। साले, 10 रुपया के चश्मा भी हीरो समझथस का बे? क्या बे पागल है बे? वे! ऐसा रास्ता चलता है बे? झुकेगा नहीं साला पुष्पा राज। क्यों बे पागल? इधर आ बे। मेरा ताकत नहीं देखा है बेटा। अबे आदमी ऐसा दिख रहा है साला, ताकत की बात कर रहा है बे। मेरे पास इतना ताकत। अच्छा। इतना ताकत। अबे कितना ताकत? एक एक कट्टा ल एक एक ठा हाथ में उचाथों बेटा। अच्छा, मैं समझ गया भाई। हाँ, हाँ। तुम बहुत बड़े ताकतवर आदमी हो यार। जी। ऐसे कौन से कट्टा उठा देते यार? वो खाली वाले कट्टा यार। खाली वाले कट्टा यार। मैं पागल को बहुत बड़ा ताकतवर आदमी समझ रहा हूँ। खाली कट्टा की बात रहे पागल। अब मैं कहाँ जात हूँ पता मालूम नहीं। बेटा, मैं कहाँ जा रहा हूँ पता नहीं। इडियट। अरे, ऐसे नौजवान लड़की को देख के धक्का देती हो, ऐसा करेंगी ना तो जरूर तुम्हारे नबाज के पास शिकायत करूंगी। ए, नहीं। सुनत हस ज्योति? सुनाइए। धक्का मैं ह नहीं लगा हूँ। तो किसने लगाया जी? धक्का लगाने वाला वो कोई है। वो कौन है जी? सुनत हस ज्योति? सुनाइए मुनीम। अरे 1 रुपया किलो में चाउर और नमक 25 पैसे। अच्छा। अरे 1 रुपया किलो में चाउर और नमक 25 पैसे। अच्छा। अब ये टूरा नहीं रही तो मूड बनही कैसे? वो कहाँ है मुनीम? उदी, उदी। अच्छा, हेलो। मैं तो समझ ठीक है, मैं पहुंच रहा हूँ यार, क्या बताऊँ, बस का इंतजार कर रहा हूँ यार। लेकिन कोई और अच्छा, अच्छा, बस ठीक है। लगता है लड़की पागल है यार। अरे मैं किसी दूसरा से बात कर रहे, पागल लड़की जबरदस्ती मुझे धक्का दे रहा है यार। अरे पागल लड़की से क्या लगे, हम किसी दूसरे से बात कर रहे हैं यार। अब ये लड़की पगली है कि ये लड़का पगला है, देखना चाहिए बे, क्यों रे, इधर नालायक बदतमीज कहीं का। आज लड़की दिख रही बहुत खूबसूरत। अच्छा, अच्छा। बहुत खूबसूरत की तरह, लेकिन रास्ते पे चलते ना पूरा हीरो लग रही कमीना। अरे मैं सोच रहा हूँ इसी लड़की को पागल करके यार, और कुछ ही कुछ बोलने जा रहा है। अरे मैं सामने से अच्छा सा देखता हूँ लड़की कैसे यार, तब समझ में आएगा। चल कर देखना चाहिए। Oh my God, अरे दिखने में इतना खूबसूरत है यार, माँ कसम टनाटन है यार। हव, ये लड़की टनाटन है। चलो एला पोहा बना खाबो। मैं जान डरे हूँ, इकर मन के नया नया फिल्म चलत हे, फिल्म देखने से मजा आएगा। महूँ चुपचाप एदे कोंटा म बैठ के देखथंव। अरे मैं सोच रहा हूँ इस लड़की को पागल करके। खैर कोई बात नहीं दोस्त, अरे इस लड़की से बात करूँ तो कैसे यार? अरे इस लड़की से बात करने से पहले अच्छा। दिल की नहीं दिमाग की जरूरत चाहिए। अरे लड़की से बात करने से पहले दिल की नहीं दिमाग की जरूरत चाहिए। अरे उसको पटाना है दोस्त। अच्छा। तो स्टाइल नहीं स्माइल की जरूरत चाहिए। ओसन में टूरा पक्का पटाही रे। पक्का पटाही। खैर कोई बात नहीं, इस लड़की से बात करके देख लेता हूँ। ओ हेलो मैम साहब। अरे चल है। अरे सुनता है मैडम? अरे कभी नहीं। अरे एक बार बात करके देख। अरे जा, जा। वरना चले जाऊंगा तो मेरे लिए पछताओगे। अरे। ये टूरा पछता जाही। ये पछता जाही। ये तो पांगरी में वहां तो एक ले सेक टूरा है। अरे सुनता है मैडम? अरे चल है। अरे पलट कर देख जालिम तमन्ना हम भी रखते हैं। अरे पलट कर देख जालिम तमन्ना हम भी रखते हैं। जी। अरे होश में तुम भी रखते हो। अच्छा। तो जवानी भरपूर हम भी रखते हैं। अरे राजा, आज उंगली पे अंगूठी, अंगूठी पे नगीना। आज उंगली पे अंगूठी, अंगूठी पे नगीना। और तुम जैसे बदतमीज को कहते रहे कुत्ते कमीना। बोरे, बोरे। अरे सुते रहेंव खटिया में और चाप दिस ढेकना। अरे सुते रहेंव खटिया में और चाप दिस ढेकना। एकरे काबर मरत हो रोगही रोगहा हो, वो तरिया पार डहा लेगना। अरे सुनता मैडम। अरे चल हट। अरे टंकी भराए पहाड़ी नहाने से। अरे टंकी भराए पहाड़ी नहाने से। जी। अरे मैं तो प्यार करता हूँ तेरे जवानी से। अरे चल हट। वाह रे जवानी वाले, दुनिया पहिले एकरे जवानी पलपलावत हे। इही ल कथे। का कथे? अरे एक गिलास पानी तुमको पीने नहीं दूंगा। पीने नहीं दूंगा। अरे एक गिलास पानी तुमको पीने नहीं दूंगा। अब कोई ये टूरी सन प्यार करबे, तुमको जीने नहीं दूंगा। अरे सुनता मैडम। अरे चल हट। अरे एक बार बात करके देखिए ना। अरे चल हट, अरे सुनते हो? अरे जा, जा। हाँ, अब ना छुपाऊंगा, चल हट। सबको बताऊंगा, जा, जा। तुझको कसम से मैं अपना बनाऊंगा। तू है सनम मेरा प्यार, तू है सनम मेरा प्यार, अपना छुपाऊंगा, सबको बताऊंगा, तुझको कसम से मैं अपना बनाऊंगा। तू है सनम मेरा प्यार, वो मेरे दिल तेरे आशिक, तू है सनम मेरा प्यार, वो मेरे दिल तेरे आशिक। मन रही। ये रे, माँ कसम भाई रे। हाँ। ये टूरी मन रही ना। हाँ। ते मस्त ठंडा ठंडा कूल कूल लगत। लेकिन नहीं। कहाँ जाही? कहाँ जाही? बैठो करा, बैठो। अरे चलना चाहिए यार। अरे इस लड़की से बहुत कुछ बात कर ले, मैं जाने को लेट हो, ठीक है, चलते हैं यार। आज देखिए, मुझे तो लगता है इस लड़की से बात करे बगैर ना, अरे मैं भी कॉलेज जाऊंगी नहीं। हेलो मिस्टर, सुनिए ना परदेसी। अच्छा, क्या बात है? सुनिए ना जी। अरे सुनाइए ना जी। अरे आपका नाम क्या है जी? अच्छा अच्छा, मेरे नाम जानना चाहते हो? हाँ। ऐसे तो मेरे माँ और बाबूजी नाम रखे, वो भी अमर नाम रखा है। कैसे बहुत नाम है अच्छे अमर। अरे तुम अभी कहाँ जा रही हो? अभी तो मैं रायपुर शहर जा रहा हूँ। ओ, अरे तुम रायपुर कॉलेज पढ़ती हो अमर? बिल्कुल। अरे मैं भी रायपुर कॉलेज में पढ़ती अमर। अच्छा। लेकिन तुम तो कहीं दिखाई नहीं दी अमर। आप भी तो दिखाई नहीं दिया। लगता है लड़की मेरे से परिचय ले लिया यार, हम भी इस लड़की से परिचय ले लेते हैं। अरे सुनते हो बहन साहब? सुनाइए ना अमर। आपने तो मेरा परिचय ले लिया। हाँ। आपका भी परिचय बताइए ना। ओ, तो मेरा नाम जानना चाहते हो अमर? अरे मेरा नाम तो ज्योति है अमर, ज्योति। अरे सुनते हो ज्योति? सुनाइए ना। अरे कितना प्यार से तुम्हारे माँ और बाबूजी नाम रखे, वो भी ज्योति। जी। और तुझे बनाने वाले भी क्या बनाए होगा? हाँ। अरे 6 महीने का छुट्टी लेकर बनाए होगा। वो भी किसके लिए? किसके लिए? वो भी मेरे लिए। हाव, फोकट में पा डरे रोगहा। अब ये टूरी ल का कथे टूरा हा, मेरे लिए। इही ल कथे, एक ठन केरा ला के झन ला बांटो, एक ठन केरा ला के झन ला बांटो। आ तोला तो ये टूरी ह मिल गे, त का मैं लौड़ी ल चांटो। सुनते हो अमर? क्या बात है ज्योति? मैं तुमसे एक बात बोलना चाहती थी, तुम बुरा तो नहीं मानोगे ना? अरे कैसे बुरा मान जाऊंगा? सुनते हो अमर? अरे सुनाइए ना जी। I love you. वाह रे आई लुब लुब। इही ल कथे, अरे दिल एक कोठा है और तुम उसकी भैंसी हो। अरे दिल एक कोठा है और तुम उसका भैंसी हो। और माँ कसम ज्योति, तुम झौहा झौहा गोबर देती हो। क्यों रे इडियट? अरे जबान संभाल के बात किया कर, नालायक कहीं का। अरे सुनते हो अमर? अच्छा, क्या बात है जी? अरे तुम कितनी अच्छे, तुम कितने प्यारे हो जी। अरे ऐसी कौन सी बात है? सुनते हो जी? अरे सुनाइए ना जी। सुनिए ना। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।